नमस्कार प्रणाम दोस्तों। मैं पत्थल क मंदिरवा मैया पत्थल क मूर्तिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना पत्थल क मंदिरवा मैया पत्थल क मूर्तिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना दर्शन के खातिन मैया तरस मोर नजरिया हो कि कहाँ हो छिपलू ना दर्शन के खातिन मैया तरस मोर नजरिया हो कहाँ हो छिपलू ना मैया मोरी कहाँ हो छिपलू ना काहे दिहलू ना दर्शनवा हो कहाँ हो छिपलू ना काहे दिहलू ना दर्शनवा हो कहाँ हो छिपलू ना पत्थल क मूर्तिया मैया पत्थल क मंदिलवा हो पत्थल क दिलवा ना पत्थल क मंदिरवा मैया पत्थल क मूर्तिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना गौआ कल गवा माई मारे लतनवा हो कि काहे ना दिहलू ना माई आपन दर्शनवा हो काहे ना दिहलू ना माई आपन दर्शनवा हो काहे ना दिहलू ना पत्थल क मंदिरवा मैया पत्थल क मूर्तिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना दर्शन के खातिन मैया बिरार में गईली हो काहे ना दिहलू ना जीवदानी आपन दर्शनवा हो काहे ना दिहलू ना जीवदानी आपन दर्शनवा हो काहे ना दिहलू ना सबही मोर मारे मैया कठोर में हनवा हो काहे ना दिहलू ना मैया अपन दर्शनवा हो काहे ना दिहलू ना पत्थल क मूर्तिया मैया पत्थल क मंदिरवा हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना काहे कइलू मोरी मायरिया हो पत्थल क दिलवा ना। जय माता।